आथूणो राजस्थान, जुझारां रो, दातारां रो, सूरवीरां रो और देवियां री कर्मभूमि रे रूप में विश्व विख्यात रह्यो है। अठे कई महापुरुष होया, कई महासंत होया, कई महादेवियां हुई, जिकां रे जन हितार्थ किए गए अनेकों कामां री कथावां, घटनावां, गाथावां जनकंठां में गुंजायमान है, जनकंठां में संरक्षित है, जनकंठां में सुरक्षित है। ई धरती री ओळखाण एक माकूल दूहे में डॉक्टर शक्तिदान जी कविया सही दी है कि संत सती अर सूरमा सुकवि साहूकार, अन पांच रतन मरु प्रांत रा न शोभा सब संसार। ए जका पांच रतन है, ए पूरे संसार में शोभायमान है, मरुधरा रे ओळखाण रे रूप में। एड़ी जे महादेवी री घटना जणा जीव दया रे पेटे आपरो शरीर अग्नि में आत्मोत्सर्ग कर दियो, उणां री एक घटना मैं आप हूँ साझा कर रह्यो हूँ। बीकानेर रे आथूणे कांठे आयोड़ो एक गांव है दासोड़ी। दासोड़ी विक्रम संवत 1600 में बीकानेर रा राव कल्याणमल जी बधावड़ा रा चारण जीवानंद जी आसकरणोत ने इनायत की। दाखले स्वरूप एक छपे कि दूथिया दरबार विगत कथ मांड बताई, और सांसण शहर नजीक अहै गल दाय न आई। धिन जादव धनपत कलेसूं अरजी कीनी, अन खने खियां रे खास दथ दासोड़ी दीनी। पसाव लाख चढ़णे पमंग, लहर करी ने जस लियो। जैत रे नंद जीवराज ने कर कुरब मोटो कियो। जीवराज जी स्वाभिमानी हा, साहसी हा, वीर हा और दातार हा। दातार के विषय में और एक दूहो बहुत प्रसिद्ध है कि जग जीवानंद जोर, अथ बथां दे आसरो, तर तर वधते तोर, दासोड़ी रतनूं दीपे। जीवराज जी री परंपरा में आगे जार दल्लो जी होया, दल्ले जी रे जोगराज जी और जोगराज जी रे भैरूदान जी होया। भैरूदान जी री जोड़ायत रो नाम हो पेमा माऊ। भैरूदान जी धनाढ्य आदमी हा, वां रे खने गायां, ऊंट, घोड़ा खूब। वे दासोड़ी और मीठड़िया गाम री कांकड़ माथे आयोड़े आपरे खेत करनेत में ढाणी बिराजता। मीठड़ियो पातावतां रा ठिकाणो है। पातावत राठौड़ां री एक शाखा है जकी पाते जी सूं चाली। आ घटना है विक्रम संवत 1850 री। उण दिनां मीठड़िये माथे ठाकर हो कल्लो पातावत। पेमा माऊ री एक भोली लुआरकी, भोली बाछड़की ठाकरां री गायां रे भेळी मीठड़ी गी परी। बगेलो आयो, ग्वालियां बताई कि एक टोगड़की है नहीं और टोगड़की आज ठाकरां रे बगेले रे मांय गी परी, उठे जार लाणी पड़ी। रात रात तो रह्या, डोकरी सुबह मीठड़िये गया और ठाकर हूँ कह्यो कि म्हारी भोली टोगड़की है, गाय राते री बिना दुयोड़ी खड़ी है, वा रंभा री है, ढींक री है, आप म्हारी टोगड़की जोन देवो। ठाकर रा दुर्दिन आयोड़ा, रावळे रा दुर्दिन आयोड़ा, ठाकर क्षत्रिय सनातनां ने छोड़ दिया और मां ने कावळिया बक्यो। मैं एक बता दूं कि वो ठाकर वो टोगड़की ने एक करू रे मांय लुका दी। करू एक खाडो होवे, ऊपर लेंगरे वेंगरे देन नीचे हूँ थोथो होवे, वो खाडे रे मांय लुका दी। मां ने कावळिया बकियो, क्षत्रिय सनातनी परंपरा रो पूरो त्याग कियो। और जद दोनां रे बीच में ई बात ने ले तकरार बढ़ी, तो टोगड़की बड़ी जोर हूँ ढींकी, मरती डाडे ज्यूं डाडी। मां कह रे, टोगड़की बड़ी संकट में, आ टोगड़की आपां री है, आ म्हारी पग बगवा भी ओळखे, म्हारी आवाज भी ओळखे। तो आपरे हाजरी ने कह्यो रे, तू जा जो। तो वो एनी बेनी जार जोयो तो वो एक करू रे मांय टोगड़की खुरड़ा खोतर खोतर मर गई। वो आर मां ने कह्यो कि मां, वो टोगड़की री अंतिम डाडी, टोगड़की भूखी तिसी मर गई। मां जार वो टोगड़की ने जोई, टोगड़की ने देखता ही वां क्रोध री कोई सीमा नहीं रही, करुणा री कोई सीमा नहीं रही। आंखें हूँ चौसरा छूट गया, आंखें लाल हो गई, माथे रा बाल खड़ा हो गया और भ्रकुटियां तन गई, उठे कईं नहीं बोलिया। टोगड़की ने अंका में भरी, उठाई और मीठड़िये गांव री तलाई री पाळ माथे आया, मोटो धोरो है, उठे आर वो आपरा हाथलां ने कह्यो कि जमर री तैयारी करो। साथलां निवेदन कियो कि माऊ, टोगड़की मर गई, आपरे घणो ही मोटो बगेलो है। वो कहे, आ टोगड़की नहीं हती, आ म्हारी संतान ही। और किणी मां रे देखता किणी संतान री हत्या हो जा और मां जिए, मां उण बैरी ने दंड नहीं दे सके, तो मां रे जीवन में धिक्कार है। अतः मैं जीवन में धिक्कार नहीं लेणो चाहूँ। मैं आ म्हारी संतान ही और इस संतान ने लेर मैं जमर करूँ। वो मृत टोगड़की रे शरीर रे साथे जमर कर गया। जमर करती टेम उणों सूर्य नारायण ने आह्वान कर कह्यो कि हे सूर्य नारायण, अगर मैं असल चारणी हूँ, अगर मैं म्हारे सत माथे बोई हूँ, मैं किणी रो कोई बुरो नहीं कियो है, तो म्हारे बचनां री आबरू तू राखेला। वां कह्यो के ओ ठाकर सातवें दिन मर जालो, निर्बंश जावेलो, कोढ़ियो होर मरेलो, ईरो पूरो परिवार खत्म हो जालो, और जको भी ईरे खोळे आवेलो, जको भी ईरी पाट बैठेलो, वो पीढ़ी पीढ़ी कोढ़ियो होवेलो, पीढ़ी पीढ़ी खोळे आवता रहेला। रावळे में कदी चार सुवागणे नहीं वेला। इतिहास साक्षी है कि विगत बरसां तक वो श्राप फलीभूत हो। बाद में एक दासोड़ी रे चारण, नाजोगो चारण हो, वे अपियो तोड़ दियो, तिलाक भांग दी, वो 25-30 परिवार रा घर, पूरा रा पूरा घर खत्म होया। खुद कोढ़ियो होर मरियो, बड़ो दोरो मरियो। आज भी मीठड़ी गांव री तलाई रे माथे वा टोगड़ कीने लियोड़ी मूर्ति ई बात री साक्षी धरे कि किणगत मां जीव दया रे अनुपम उदाहरण पेश करता थका आत्मोत्सर्ग कियो। वे मूर्ति रे माथे मीठड़ी गांव रा वासी चौमासे रे आगमन माथे एक झोंपड़ी बणावे। अगर झोंपड़ी नी बणावे, झोंपड़ी नी किड़े, तो आसे पासे भले बाढ़ आ जाओ, वो गांव में उडर छांट ही नी पड़े। पूरे गांव री पेमा माऊ रे प्रति आस्था है। ई भाईखे में लोक देवी रे रूप में मां पूजीजे। मैं बीए सेकंड रो विद्यार्थी हो, आ घटना जद म्हारा दादोसा गणेशदान जी बतावता तो म्हारा आंख्यां आंसू छूट जावता। पूरी घटना माथे मैं उन दिनां एक भुजंगी छंद बणायो, जद मैं सेकंड ईयर रो विद्यार्थी हो, 1989-90 री बात, मैं वो छंद आपूं साझा कर रियो हूँ। ये पूरी घटना ने लेन मैं एक छंद बणायो। के चारण धर्म चितारणी करण बची ये काज, और 20 हथी वणा वाहरूली पेमा रख लाज। पात धर्म हद पालणी इल पर बात अभंग, गात कलेरो गालणी रंग मां पेमा रंग। अन लियो कले रखवारियो छतरी पण हद छंड कियो जमर, जिण कारण मही पात धर्म मंड। मीठड़ी ये ठाकर मुणा न पातावत कल्याण, जिण ऊपर कोपी जबर पेमा धिन रख पाण। मीठड़ी ये मड़ियो हो कांकड़ लग गड़ियो, कलो न सांपर तेक सड़ियो हो विरचे चारण 20 हथ। विमल कथा जग में बचे न आई रचे उछरंग, सचे प्रवाड़ा सांभळ्या पछे भाणव रचे भुजंग। के सुणूं पेमला मात पातां जसामी, जपूं आपरो जाप हूं अंतरजामी, दयाली मुझां काय मां बैण दीजे, लजां राख आही तुझां ओट लीजे। दीपे देव दासोड़ी ये देख दाता भयाली, एको सांसना माम माता पुणु धर्म पे हालणी धेन पाले। रजा राख मैं आज रया रुखाले, बटे खेत वो एक करनेत बाजे, ढढाली उठे पोतरा संग राजे, थयो धेन माताट निराट तारो। चरे बाछड़ा कूदता लील चारो, नमो डोकरी जेत ढाणी निवासे। पुणा मीठड़ो गाम वो सीम पासे, सुणा भोमरो गोत कल्लोज सामी, बहे दूठ अनीत वो रीत बामी। बही मीठड़ाधीश री गाय बोली, भला बाछड़ी लेगी साथ भोली, इम आयन टाबरां बात आखी, रही ना अमीणा भुजा पाण राखी। जदे मावड़ी गाड़ियां जोत लीधी, सको संग ले बार बहीज सीधी, धरा माम ना राखणी धाड़ धाड़ा, मुणा ठाकरां आविया दीही माड़ा। मुदे आखियो ठाकरां दीही माही, अठे बाछड़ी एक अमाज आही, करूं साथ धण्या इमा कान कीजे, दकूं दूधियां केरड़ो हेर दीजे। नकू वापरे ये मुओ भार नालो, भला पात मां प्रीत सु मीट भालो, छतो रावलो वृद्ध है नाई छानो, मिले बाछड़ी राव एहसान मानो। तो कले सांभली बात यूं क्रोध कीधो, दखा मूढ़ पाते बुरो जाब दीधो, किसी बाछड़ी तूझरी बात केड़ी, अली ऊचरे आई ने एथ एड़ी। के भला चारणी बैण क्यों कूड़ भाखे, रंका केरड़ो रावल कूण राखे, अठ आकरा क्रोध में चाल आही, दखा ठाकरा ना घरा मां डराई। के तवा चाकरा चारणी नहीं तोरा, ये आखरा धीज वे पेख औरा, कले ताकरा मात सुं एम कीनी, लगे हाथ बुलाए वा मौत लीनी। वो मीठड़ाधीश वो धर्म हीनो, कले कांकड़ा ऊपरे वाद कीनो, छतरी नीत नू रीत नू एम छाडे, मड़े राख ली टोघड़ी दूठ माडे। जदे मात वो जाणियो दूठ झूठो, छतो डोकरी धीर गंभीर छूटो, बणी बागणी बैण यूं जैण बावे, मही तूजरी ल्वार की नाई मावे। नमो रीस जो ही फणाधीश रोपे, कराली इमा केरड़े काज कोपे, अम्बा दूठ कले नहीं श्राप आपी, पुणु पाप ई कारण कोड पापी। कृपाली जदे बास ने साध कीनो, दखा भोल की पूग तो जाब दीनो, जदे मावड़ी जैण री पीड़ जाणी, पड़्यो भूल सुं दूठ रे हाथ प्राणी। उणी बेर यम्बा करू जाई ईख्यो, पृथ्वी ल्वार की गात निर्जीव पेख्यो, उणी बेर हाथां ज माता उठाड़ी, लगाड़ी उणी नेज अंका लडाड़ी। और लंबो हाथ ऊमा तणो, पंथ लीनो कराळी खपा केवियां नाम कीनो चउवां चारणां, नीर तैं ही चढ़ायो, वळे जात रो मान तैं ही बढ़ायो। धरा धारणी भीर तू ही धजाळी, वसु थापिया वृद्ध तैं ही वृद्धाळी, रहे सारणां काज तू ही रुखाळी, सको सायणां सांभळे आ उताळी। भलां भाणवां रीत नूं भोम राखी, सको आज बातां संसार साखी, जुगां मांयने ही थारी क्रीत चावे, पड़े दास प्रगाळ ये मान पावे। और थयो सांसण आसरो एकता रो, नमो सेवियां तास सारा निवारो, उजाळे अंधारे रहे भीर गाही, नमो भूतड़ा प्रेतड़ा तू भगाई। के किता काटिया जात रा तेज केवी, दिया सूल रे मूल रे मांय देवी, पुन केतला सूल री फाल पोया, खळां रा कितां रा तैं ही वंश खोया। ए रडाली नमो पेमला एम रूठी, जकी बात ना जाणजो लेस झूठी, कलेरां पछताई ने शीश कूट्यो, पुन पीढ़ियां पीढ़ियां पाप फूट्यो। अरे अखां पेमला तूझ री आण आही, वसुधा करे मात थारी बड़ाही, गुणी धार विसासरू तूझ गावे, उवे साम बैणा अधे साध आवे। ए चढ़े चारणी वेग तोने चितारां, हम एक आधार धणी हमारा, रहे पोतरां ऊपरे मात राजी, बणी राखजे रैणवां हाथ बाजी। तू मालणा मोंगला गैल माही, तू ही खूबड़ी रूप वे देत काही, तू ही देवला राजला चंद देमा, तू ही सैणला बांकला सील चोमा। निपे थान दासोड़िये आप देवी, सजे सेवकां सहायता आवत सेवी, जसा बोल वो गीधियो दास जापे, अभेदान वा पेमला आय आपे। तो पेमल दे अळ प्रगट, प्रगल मरजादा पाळी, शशि अळ सूरज साख, वळो वळ जात उजाळी, वसुधा कीरत बात, खळां दळ सूळ खपाणी, अन धेना वाहर धाय धरा ऊपर धणियाणी, मेटणी कलो मरजाद कज नवलख साथे नीसरी, गीधियो शरण तोरी गहे, मां बहे साय भुज बीसरी, बंस बीठू वरियाम, पितु धन रामो पायो, अन दादो वसतु दान, सको संसार सरायो, जोग राज कवजाण, ससुर नामी सतधारी, भलदव रतनु भैर, बात सारी बलिहारी, उजाळिया मात पेमा इमा, सुज पीहर ने सासरो, गीधिये कथा संभळी गुणी, जण अडग लियो तो आसरो। इहगां पर ओड़ी, अन पड़ी जदे जद प्राथमी, अरे देवी तू दौड़ी, बाहर आई 20 हथ, इहगां में गोड़ी, पड़ी जदे जद प्राथमी, देवी तू दौड़ी ही, बाहर आई 20 हथ। मां पेमा रे चरणां में साष्टांग प्रणाम।